ताली तो नेता के और कवियां के न्यू लागे करे, जाणू जापे में लुगाई के गूंद लाग्या करे। चार लाइनें याद आई हैं, जो भी स्ट्रगल कर रहे हैं उन सभी के लिए कि आज नहीं तो और कभी, करोगे हम पे गौर कभी, वक्त बदलते देर नहीं लगती, आएगा हमारा दौर कभी, आएगा हमारा दौर कभी। हम नेक्स्ट परफॉर्मेंस करवा देते हैं श्री राम सोनी जी। श्री राम सोनी जी हमारे बीच में हैं, तालियों के साथ में स्वागत करेंगे। ताली तो नेता के और कवियां के न्यू लागे करे, जाणू जापे में लुगाई के गूंद लाग्या करे। मेरे लिखित अल्फाज देखने वाले सभी बहन और भाइयां ने, लोग और लुगाइयां ने, काकी और ताइयां ने, श्री राम सोनी का प्यार भरा राम राम। ये मेरा पहला प्रयास है जिंदगी का, जो मैं अपनी कलम से लिख के लाया हूँ, शायद आपको पसंद आएगा। देवों के देव सिरमौर गणेश जी महाराज और विद्या की देवी माँ सरस्वती के चरणों में नमन करते हुए, अपने गुरुदेव को प्रणाम करते हुए मैं अपनी बात को आगे रखूँगा। मोती से अक्षर पिरोकर, मोती से अक्षर पिरोकर अपनी बातों की माला बना लेते हैं हम। मोती से अक्षर पिरोकर अपनी बातों की माला पिरो लेते हैं हम। सुनाते वक्त कहीं गला ना रूंध जाए, सुनाते वक्त कहीं गला ना रूंध जाए, इसलिए शब्द लिखते वक्त ही जी भर के रो लेते हैं हम। और अब जो बात बोलूँगा वो मेरे जीवन में घटित है। मेरे घर के हालात को देखकर, मेरे घर के हालात को देखकर तकदीर भी सर पटकती रह गई। मेरे घर के हालात को देखकर तकदीर भी सर पटकती रह गई। 19 जुलाई 2020 में जो बरसात आई, मेरे घर के छत की कड़ियाँ लटकती रह गई, लटकती रह गई, लटकती रह गई। और वक्त के ऊपर, यानी कि अपने हरियाणवी में टाइम कह दे, उसके ऊपर मैंने चार लाइनें लिखी है। बुरा टाइम तो यारो, बुरा टाइम तो यारो माणसां में आवे से, बुरा टाइम तो यारो माणसां में आवे से, अर बुरा टाइम हमने किमे ने किमे सिखा के जावे से, बुरा टाइम हमने किमे ने किमे सिखा के जावे से। कौण से कांधे पे हाथ धरणिया और कौण दूर खड़्या मुस्कुरावे से। बुरा टाइम यारो अपने और पराए की पहचान करावे से। बुरा टाइम तो यारो अपने और पराए की पहचान करावे से। अर एक बात मेरी नोट कर लियो लाडल्यो, एक बात मेरी गौर ते सुन लियो लाडल्यो, बुरा टाइम वा तिजोरी से जिसमें सफलता के हथियार पावे से, जिसमें सफलता के हथियार पावे से, जिसमें सफलता के हथियार पावे से। इसी के साथ आप सभी का बहुत बहुत धन्यवाद।